से मुहे चीज फिर से गाना के संगे भइल है। भोजपुरी में अगर आगे बढ़ना है तो खेसारी लाल यादव का विरोध कर दो। तो हम ई बताई जे सच्चाई का बाटे अखिलेश बाबा पर हरदम गाना के चोरी आरोप लागत रहेला। खेसारी भैया के एल्बम के नाम हटे मरद ह बकलोल आ प्रमोद प्रेमी यादव के एल्बम के नाम हटे सलाई के खोखा। गानवा दोनों सेमे हई हमर दिया आ दोनों आदमी एल्बम के नाम चेंज कर लेला बस। तो अखिलेश बाबा के कहनाम बाजी गाना हम 5 महीना पहले ही रिकॉर्ड करा के दिल्ली से वीडियो करा के हमनी के रख दिल जा। स्पीड रिकॉर्ड कंपनी बाटे जो भोजपुरी के बहुत ही बढ़िया कंपनी हो। वो कंपनी के हम गाना वो कंपनी हमरा से गाना मांगत रहे तो इहे गाना हम ओकरा के दे देनी। तब तक प्रमोद प्रेमी यादव के माध्यम से स्पीड रिकॉर्ड में फोन करके मना कर दिया जाता। वो बढ़िया अच्छा खासा कंपनी हटे। ओ के चलते जब सुनलक स्पीड रिकॉर्ड के मालिक जे ना ये गाना विवादित बा तो उ गाना के रिलीज ना कैले हैं। तो उ गाना छोड़ल गई खेसारी भैया के अंकिता फिल्म से आ प्रमोद प्रेमी यादव के छोड़ल गई डमरू फिल्म से। तो आज मेन मुद्दा पर बराबर अखिलेश बाबा पर लागत रहेला गाना चोरी के आरोप। तो अब देखी अखिलेश बाबा गाना लिखिले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के, ठीक बा। ई सब लोग जानता जे गाना वहाँ के लिखिले। तो गाना लिखिले वहाँ के तो वहाँ गाना लिखत पीरियड में 10 आदमी 5 आदमी एनी टाइम अन्नपूर्णा फिल्म में रहेला। अगर मान लिया अन्नपूर्णा फिल्म में बैठत लिखत पीरियड में अगर वायरल ना भइल, कोई ना देखल, कोई ना सुनलक, वहाँ से आउट ना भइल, तो इतना गारंटी बानू जे वीडियो जहाँ शूटिंग हुई खेसारी भैया के वहाँ से जरूर आउट हुई। काहे कि खेसारी भैया छोट मोट आदमी बड़े ना, बराबर उनका वीडियो में जब वीडियो उनका शूटिंग होला तो बराबर 5,000 10,000 लोग बराबर वो वीडियो के शूटिंग देखे आवेला। तो समझी जे वहाँ 10,000 5,000 जब लोग आवेला तो उनमें से कोई ना कोई गद्दार निकल सकता। तो उहे होला खेसारी भैया के संगे अखिलेश बाबा के संगे। ये गाना वहाँ से वीडियो करके चाहे रिकॉर्डिंग करके दूसरा सिंगर के पास भेज दियाला, तब तक वो गाना आउट हो जाला। तो यही से अखिलेश बाबा पर एनी टाइम अचरंग लागत रहेला जे भोजपुरी के चोर राइटर अखिलेश कश्यप ना हो भैया। अखिलेश बाबा चोर राइटर ना हो, इनका के चोरी का आरोप एनी टाइम लगावल जाता। काहे कि जौन लिखेले नु तौन तहलका मचा देवला भोजपुरी में, साफ आग लगा देवला भोजपुरी में। ऐसा बाजेला ऐसा माने हिसाब से वो गाना चलेला नु जे सब लोग के जलन होला। जो अखिलेश कश्यप जौन लिखत रहा तौन हिट हो जाता। इहे कारण बा ये अखिलेश कश्यप बराबर गाना के चोरी के आरोप लागत रहेला। दूसरा कोनो कारण नहीं कि अखिलेश बाबा चोर ना हो दादा। हम जानत तानी बड़ी बढ़िया से अखिलेश कश्यप बराबर लोग चाहेला कैसे भी नीचे उनका कर दे मर दे तो ब्रांड राइटर हन भोजपुरी के। उनका तू कितना नीचे देखब हो, कितना नीचे देखे बोलू। तो इहे कारण बा कि एनी टाइम अखिलेश कश्यप पर आरोप लागत रहेला। काहे कि बताई ना जे स्टार बकरा संगे बराबर 25 आदमी 50 आदमी रही नु, अब वो बड़ा गाना लिखा था तो वो बड़ा तो चोर एक आदमी 2 आदमी गद्दार। तो जो हर कोई के संगे एक आदमी 2 आदमी गद्दार रहेला नु। तो इहे बात बा जाना वजह से अखिलेश बाबा पर एनी टाइम चोरी का आरोप लागत रहेला। तो नमस्कार प्रणाम, हम बानी लाल बाबू प्रेमी यादव। रउआ देख रहा बानी खेसारी प्रेमी यूट्यूब चैनल, नहीं तो लाल बाबू प्रेमी यादव पेज। तो रउआ हमारे पेज में बानी तो पेज के फॉलो करी और हमारा यूट्यूब चैनल बानी तो चैनल के सब्सक्राइब करी। नमस्कार प्रणाम, जय हो ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, जय हो अखिलेश बाबा, नमस्ते प्रणाम।